बाबा धाम जाए के सखी बड़ा देरी भइल बा। कांवर लेके बाबा धाम जाए के सखी बड़ा देरी भइल बा, बड़ा देरी भइल बा। गांजा पिए धाना काके बेरी बेरी सजनावा गंजेड़ी भइल बा। गांजा पिए धाना काके बेरी बेरी सजनावा गंजेड़ी भइल बा। कांवर लेके बाबा धाम जाए के सखी बड़ा देरी भइल बा। कांवर लेके बाबा धाम जाए के सखी बड़ा देरी भइल बा। गांजा पिए धाना काके बेरी बेरी सजनावा गंजेड़ी भइल बा। गांजा पिए धाना काके बेरी बेरी सजनावा गंजेड़ी भइल बा। गंजेड़ी भइल बा, गंजेड़ी भइल बा। डीजे मनंजय पिए धाना काके बेरी बेरी सजनावा गंजेड़ी भइल बा। गांजा पी के दुआरा पर भक भइल बाटे। मांस मछली खैले हमके शक भइल बाटे। गांजा पी के दुआरा पर भक भइल बाटे। मांस मछली खैले हमके शक भइल बाटे। बात नहीं माने पिया गांजा और भांग खाके ढेरी भइल बा। बात नहीं माने पिया गांजा और भांग खाके ढेरी भइल बा, खाके ढेरी भइल बा। गांजा पिए धाना काके बेरी बेरी सजनावा गंजेड़ी भइल बा। गांजा पिए धाना काके बेरी बेरी सजनावा गंजेड़ी भइल बा। गेरुआ कलर के साड़ी किन लेले बानी। सूरज सोया से चिलम छीन लेले बानी। गेरुआ कलर के साड़ी किन लेले बानी। सूरज सोया से चिलम छीन लेले बानी। पवन और सुनील बात माने नहीं बाबा धाम फेरी भइल बा। पवन और सुनील बात माने नहीं बाबा धाम फेरी भइल बा। हाँ हाँ फेरी भइल बा। गांजा पिए धाना काके बेरी बेरी सजनावा गंजेड़ी भइल बा। गांजा पिए धाना काके बेरी बेरी सजनावा गंजेड़ी भइल बा। मिक्स बाय द बेस्ट डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल।